ई तो एगो बात जरूर बा हमार भाई, अगर खेसारी के ई नाम ना ली हमार भाई तो एक और कुछ होके वाला नहीं के ये विशालवा एगो तनी यही से खेसारी भैया के 1-2 महीना पर हमारा भाई जरूर नाम ली चाहे कोनो विवाद करी। देखो अभी हमार भाई मेटर दूसरा के ओनसरला अंजना सिंह से चलतला खेसारी लाल यादव के, तले ई हमार भाई बीच में टभक आइल कहता अंजना सिंह के साथे हम बानी हम बानी तो का करबो आए। खेसारी लाल यादव को उल्टा सीधा बोलता रह खेसारी लाल यादव के टीमो तरह के छोड़ी आए पूजा करे खातिर बैठल बड़ा पूरा फैन उल्टा सीधा आके जब ना तब आवतार बोल देता रह। खेसारी लाल यादव कुछ नहीं खन बोलत तो एक मतलब तू बहुत बड़का होशियार होता रह, वीर होता रह आए। खेसारी लाल यादव के फैन एकरा के छोड़ल मत, ई बार बार हमार भाई बोलता खेसारी के टीम हमार भाई कुछ बोलतो नहीं के तो मुझे तो बहुत होशियार बानी एकरा के हिंगा हमार भाई रेलाई जबरदस्त करल तबे हमार भाई मानी आ जहाँ भेटाता वहाँ थूर दलो एकरा के एक बार ये विशालवा के।